तो आज बतावे वाला बानी पावर स्टार पवन सिंह के बारे में। जौन की तहनी के 3-4 गो गाना अभिन के फिलहाल में उनको रिलीज भइल। उ गाना तहनी के पोस्टर पर लौकत हुई और उ गाना पर कोनो पे 41 मिलियन, कोनो पर 42 मिलियन, कोनो पर अनगिनत मिलियन व्यू बाटे। काहे व्यू बाटे नखर जानत लगन। काहे से जे पावर स्टार पवन सिंह के जितना फैन बानू ओकरो से दुगुना, ओकरो से 3 गुना महा फैन बाटे। मतलब कि जितना उनकर व्यू आ जाला नु उतना भी भोजपुरी इंडस्ट्री में कोनो सिंगर के व्यू नहीं आता है। क्या बोला क्या बोला? बात करी इनकर जौन गाना तो इनके पोस्टर पर लौकल बा धनिया ए जान। इ गाना साला अनगिनत बाजत ताटे, चारों ओर बाजत ताटे। ऑर्केस्ट्रा को, पार्टी को, भसान को, धसान को, दुर्गा पूजा को, कुछ भी को, इ गाना जौन तनी के पोस्टर पर लौकत ताटे एक नंबर पर ट्रेंड करके बाजता गाना पूरा हिला के रखले बा। क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है। अरे सर क्या बात। अब बात करी 2 नंबर के बात करी तो 2 नंबर पर पावर स्टार के गौरी गाना आ चुकल बा। जौन गाना तो उनके पोस्टर पर लगताटे। इ गाना के नाम हो जनी जा कमाई कलकतिया राजा आ माली सवतिया नतिया राजा। मतलब कलकतिया राजा गाना हुए यू गाना पर अनगिनत व्यू आइल बा, पूरा बम्फर व्यू आइल बाटे। पूरा हिला देले बा खेसारी लाल यादव से। उ कबो टक्कर इनकर कभी भी ना ले पैन। काहे कि इनकर जौन गाना बनू इ जौन कलकतिया ला इहो 2 नंबर पर ट्रेंड मारताटे। 1 नंबर पर ट्रेंड मारता धनिया ए जान आ 2 नंबर पर मारताटे इ गाना जौन तनी के पोस्टर पर लगताटे पूरा फाड़ के रख देले बाटे। आइए देखते हैं बैठन मजा आएगा। ये अब बात करी खेसारी लाल ना खेसारी लाल काम काला करी कैमरा में हटाओ गाना ओकर। तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबाकर लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए। तो बात करी नील कमल भैया के बारे में तो उनकर जौन एगो गाना आइल बनू पगली देखावे ओकर बत्ती जौन तनी के पोस्टर पर फोकस मार रहल बाटे। इ गाना पर 35 मिलियन व्यू आइल बा। पूरा बम्फर सॉन्ग बाटे। पवन सिंह 1 नंबर पर, 2 नंबर पर नील कमल भैया पूरा बम्फर इनकर व्यू आइल बाटे और पूरा हिला के रख देले बा। सरस्वती पूजा या दुर्गा पूजा कुछ भी में, दिवाली को, छठ को, सब में गाना ये बाजी। अगरबत्ती वाला गाना बा बहुत भयानक बा। अभी मजा आएगा ना। तो 1 नंबर पर पवन भैया बारन और 2 नंबर पर नील कमल भैया बारन। बानुस अनबानुस के नाम हम ना धरें। तो भाई लोग तनी से एक बात बोले के चाहतनी पावर स्टार पवन सिंह और नील कमल सिंह से तनी प्यार करत होकबे लगन या कि सबसे बड़का फैन होकबे लगन तो सही में कहतनी पूरा दबा के शेयर करे लगन, पूरा फाड़ दे लगन। चारों ओर में वीडियो हवा में उड़े के चाहिए। ये बातें बताई नहीं जाती, नजर लग जाती है। नमस्कार प्रणाम, चलिए मिलते हैं अगले इसमें। जय हिंद।